जय माताजी मित्रों, अपने खेतर में અમે ચાર વાડવા પણ આવી ગયા છીએ। હવે જો ચીકુડી પણ મોટી મોટી થઈ જાય છે। આપણી ચીકુડી જુઓ, ચીકુડી મોટી મોટી થઈ જાય છે। આપણે ખેતરમાં ચાર વાડવા પણ આવી ગયા છીએ। હવે આપણી ચીકુડી પછી આ બાજુના ખેતરમાં આપણે ઝાર પણ વાયેલી છે। એ પણ હું તમને બતાવું। અમારી ઝાર ચેવડી મોટી મોટી થઈ ગઈ છે। जो मित्रों आ हमारी जार वायली है। आ जार से जार आ जार वालू खेतर है। जो जार वालू खेतर है आ हमोरी साचू कहूँ तमेरी हाणा तोय वाली आवे मना ओहड़ ना होय ना कोई सीखवा ना कोई गम तमे वाला सो तमारा हम हूँ तमारा नाम नू टेटू परावू माय वाइफ माय लाइफ एवू लखाऊ बाळकड़ी मोय अक्षर जा जा रे मने गमे कछु हे विदेशी तमिल देशी अमे आईलू पीलू अमने नारे फावे पण गुजराती मतन ना गमे अंग्रेजी में मारे पापा पड़े तारू दुख भरजू पाड़ी बधु एने ऊंपी दे मजानी मौज मारवी होय बाला वाला